सरस्वती माता। आरती कीजिए सरस्वती जी की, जननी विद्या बुद्धि भक्ति की, जाकी कृपा की मोती मीठ जाए समीरण करण सुमित गति आए, सुपोषण कादिक जासु गुण पाए, नाम वाणी रूप अनादि शक्ति की, आरती सरस्वती माँ की, आरती सरस्वती माँ की, आरती सरस्वती माँ की। नाम जमो तो भ्रम छुटे हिय के, दिव्य दृष्टि शिशु खुले हिय के, मिलहि दर्श पावन, श्रिय के पिय के उड़ाई सर्वी जुग जुग की। ओम जय सरस्वती माँ का आरती, जो कोई जानो गावे, उड़ाई सुरभि जुग जुग की, रचित जासु बल वेद पुराण, जेते हे ग्रंथ रचित जन गान, लालू छंद स्वर मिश्रित गान, जो आधार को भी ज्योति सोती की, आरती जय माँ सरस्वती आरती, जय जय सरस्वती माता, जय जय सरस्वती माता। सरस्वती की बानी बानी, सरस्वती की बीना बानी, कला जननी को आरती सरस्वती माँ की, जय जय आरती सरस्वती माँ की, जय जय सरस्वती माँ की। ओम ऐं महासरस्वती माताय नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। जय माँ सरस्वती माताय नमो नमः, जय माँ सरस्वती माताय नमो नमः। ओम गणेशाय नमो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमो, समस्त 33 कोटि देवताय नमो नमः। तो चलो একটু आरती করে নিই হচ্ছে কর্পূর দিয়ে। तो कपूर দিয়ে आरती করে মার आरती সম্পন্ন করব। ओम गणेशाय नमो, ओम गणेशाय नमो, ओम गणेशाय नमो, ओम गणेशाय नमो। माता सर्व माता सरस्वती माताय नमो नमः। हमको हाथ पकड़ो। माता सरस्वती माताय नमो नमः। जय माँ सरस्वती माताय नमो नमः। ओम ह्रीं माँ सरस्वती नमो नमः। ओम ह्रीं माँ सरस्वती नमो नमः। ओम ह्रीं माता सरस्वती नमो नमः। या देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै। जय माँ सरस्वती माताय नमो नमः। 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 তো এখন হচ্ছে কিছু দক্ষিণা চড়িয়ে ক্ষমা প্রার্থনা মার কাছে করে নেব, যদি কোনো ভুল হয়ে থাকে ক্ষমা করে দিও। হরে কৃষ্ণ হরি বল। তো আজকের পূজাটা এই মুহূর্তেই ছিল, তো প্রণাম করে মার পূজাটা একটু ভক্তি শ্রদ্ধা করে পূজা প্রণাম করে তারপর হচ্ছে বাড়ি চলে যাই, মাকে প্রসাদী গ্রহণ করতে দেবো, তারপর হচ্ছে একটু পরে এসে মাকে প্রসাদী খাইয়ে দেবো। আমার গোপোষণার অনেকক্ষণ হয়ে গেছে, ভুক লেগে গেছে। রাধে রাধে। তো সবাই বন্ধুরা ভিডিওটা কেমন লাগলো কমেন্ট করে জরুর বলো। জয় সরস্বতী মাতা কি জয়, জয় সরস্বতী মাতা কি জয়, জয় রাধা মাধব কি জয়। হরে কৃষ্ণ হরি বল। সবার চরণে কোটি কোটি নমন জানাই, আর আমার সুপ্রিয় ভক্তবৃন্দদের চরণে কোটি কোটি নমন জানাই। হরে কৃষ্ণ হরি বল। আজকে মহা সরস্বতী মহামাতা বিদ্যা দেবী জ্ঞানী দেবী সবার জন্য আশীর্বাদ বানিয়ে রাখে। হরে কৃষ্ণ হরি বল।